इत बकुला उठौले टांग आ दोह के लागल था। अब बताई सारी टीम में भाग चल गइलन जा कहां बा। जब हम खड़ा होता नहीं तो इनका पूरी टीम में न पता हो जाते। काहे भाई गइल लो हम जानता नहीं तू का द्वार पे सीजन नाम के बाव में मौगा ना कहते ने मौगा टिकुलिया फुआ हो जाले ओकरा के 6 जना मिल के रगड़ी लो ना आ ना रगड़ी लो भूई में ताले वो मानी ना कौन अस्थिर अब वो कहले कि तेल मत लगाओ समय भेसली बालू बालू लगा के भर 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 करी। अभी वे की तुलाडियो वीडियो कैसेट से हम गौले हैं 15 साल से 15 साल पहले यूट्यूब पर खोल के देख लेबे के बाबा। यूट्यूब पर देखिया लो कोई गुदा नहीं ऐसे पिएबो तब कदिन जिएबो बहुत खराब हो शराब राजा जी। तोहरो जवानी हमरो जवानी लगले तू करबो खराब राजा जी। अरे कितना बाबा एको लिट्टी पर चलत तरह से नया सिरे हमर गिरी अभी मार्केट में ओ भाई आज दिन आओ करे के भाड़ा लगा ए मर्दे बाड़ा ले आज दिने में बंद होई केवाड़ी अनारी सैया काल जई हो कैसा खेसारी लाल परमिशन लेले किरार गावल गीत हो कहती त हम अपना से को गा देती हमके भाई हमने के कोनो रजिस्टर लेकिन चैनल वाला यूट्यूब पर वाला डलले होइलु कोनो ऑडियो वीडियो हमरा कोई ना हो तू गा सकेला ए तरह को गाधा चरत रहे वन में एक दिन सोचल से अपना मन में कि बन जैती जंगल के राजा बैठले खूब उड़ैती बाजा एक दिन पौलस बाह के छाल ओकरे से रूप बनौलस विशाल जंगल में गई राजेश बाबू आ कैलाश जंगल में जानवर लोग के बटोर आ कॉलेज सुनलू बन भी हम जंगल के बदशाह ना तो कदे कुल लोग के तबाह कहलो कि ठीक पर सरकार औरे रही राउर कर का लागी कहले जे कर में लाग जाई हरियर टूसा आ मिल गइला पर धानों के भूसा बाकी रहे को चतुर सियार चतुर चलहाक बड़ा होशियार कहले जे बबई बाघ बुढ़ाई जे त मांस खाई आई कहत कि धानों के भूसा पर काम चल जाए हरियर टूसो पर काम चल जाए एक तो गधा के खुराक हो कहलो कि ठीक बा सरकार रौरे बनी बनी अब लगले खेत में घूम घूम चरे रखवार लोग बोलत नहीं खन डरे तले एक दिन के हटे बात उगल खूब अजोरिया रात एक दिन गांव में एगो गधा बोलल तो सुन के बोली उनको मंडोल कि केने बेराते चिची आइले ऊपर मुड़ी कोई के बोलले आई अपन भेद अपन ही खोलले पहले से चरवा हवा दौरी हमारे लगले सन लौरी तो बाहरे भाई के दहा के अकल आ नकल का बहुना होला आ कहे के भाई बड़े भाई ब्याज कुछ प्रमोशन में आई प्रतिदिन राउंड डिमोशन हो चल जाता बहुत तनी के मूत पियला हम एगो भाव देखावत रहे कि शराब पिए वाला के मेहरारू 1 मिनट में 3 गो भाव प्रकट कर देली। पहले कहे जे आई जी मुंह महक जाई त कहे जो हो न ते एही बेर मुतवा पिए गइल बड़ी यहां तक कहली कि तू मरियो जेता त धनवा बाच जाई बाल बच्चा के हम वो रोल उतर ले आ तू लगल बार ओकरे के रिपीट करता रहो ओकरे के रिपीट करता रहे अरे मूत पी ले हलो हम मर जेती हम घर से फांसी पर चढ़ जेती अब ना फांसी पर चढ़ जा बाकी तू रेल में जाके कटा जा ओकर बाद हमनी के अपन गीत जौन गौनी है जा शराब बैंड वाले गीत रहल हमारा जेत एक जना हम कहत रहे कि लाण पिए करला लाणे का ऊ कहा हम सचो कहत रहे देखो बड़ी चतुर लइका जे बहरी जाला नु उ लाणे पिएला ये लोग बहुत कुल दलवे कर गइल बा हमारा बुझाते कि लाणवे पिए कोई बबुआ
चाभुर चाभुर मारो सो जेकरा जेकरा काम पर चल जाओ हाय बाबू जेकर जेकर काम बा एनो से जाके लवा सब लाना अपन अपन पिया ये करके यो शब्द पर जितबा हां जे कौन शब्द माइक पर ना बोले के चाहिए पगड़ी दियाला मुंह पर माइक दियाला लाख बात बोले खातिर हाँ पगड़ी दियाला समाज के प्रतिष्ठा रुए बाबा अरवा लगनी लड़ावा खुदवा हाय हे ये भाषा हो सब एक ये बोलो जरा अभ्यास काहे बने छेछड़ा को बात में जो अपई ब्यास जे होई ओकर पछरिया त बरियार होई नहीं हाँ बुझाने तब हमरा के छे छाड़ा केकर मन ना डोलेला वही इलाज दिला होता रहे नालिए में फसल बा गढ़ा का फाने खियाला नालिए में फसल बा ई गढ़ा का फाने अरे मरदा के मोल है हाय जड़ावा मर्दा के मोल है जड़वा का जानी कहां गइल हां गोइला कहां बा हां है पंतुआ आइल बा पानी पियो लाई अब आइल बा है पंतुआ पानी पियो पाको पाको करो हां कियाला बर्तन पितरिया रह जा बाबा पितरिया बर्तन पर निकल पालिश मार देबो हां चानी ना ना कि बर्तन पितरिया न पानी कबो बाबू मुन्ना जी चा भाई ले लो पाया भाई तू चा वो लोग कलाड़ पिए चले पंतुआ चा तू रसगुल्ला चाबो तू पंतुआ चा थोड़ा वो लोग के बर्तन पितरिया न होल अरे आदि के सवाद हई हई बनवा का नालिए में फसल अरे गाड़ा नालिए में फसल आदि के सवाद बानर का जाने काटल घास गदहा का जाने हाय देखिए केरा गोला हिना पानी कबो गागा काटल घासिया कैसन होला हाय गदहा का जाने नालिए में फसल गदहा पढ़ाने में जिनको जमाने लगे हैं वही आज मुझको सिखाने लगे हैं जिनको सिखाया कि चलना संभल संभल कर वो हवा में कबूतर उड़ाने लगे
अभी पेड़ पर 4 दाने लगे हैं, लगे हैं, चारों तरफ से निशाने लगे हैं। अरे पढ़ने पढ़ाने का माहौल कहाँ है? कहाँ है, कहाँ? किताबों में खत आने जाने लगे। गम के गीत गावत है। गम के गीत गावत।